अवार्ड शो करावा, भीष्म पितामह बनावा, सुपरस्टार बनावा, डायरेक्टर प्रोड्यूसर कहलाए के आनंद लेवा, लेकिन छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री ला अपना बनाए बर एक साथ कभू झन आवा। इसने तो हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन हावे कहिके कई झन मन बोलथे। नाम छोटे हे, लेकिन एकर पीछे जो हिम्मत हे, वो ह बहुत बड़े हे। जब कोई प्रोड्यूसर ह अपन रिटर्न फिल्म ला लगाथे, तो कहीं ना कहीं एमा जनता जनार्दन ला सोचे बर मजबूर कर देथे। ये फिल्म ला आप मन देखे हव कि नहीं देखे हव, वो ह तो बाद की बात हे। सुपर होही कि डुप्पर होही या हिट होही या फ्लॉप, वो भी ह बाद की बात हे। लेकिन सवाल वही हे, जो सबसे बड़े ताकत हे रिटर्न होना एक फिल्म ला। आप मन अभी तक देखे हव, छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री में हर हफ्ता फिल्म तो आत हे, लेकिन ओमा के कतको झन मन देखे नहीं जात हे। बहुत अच्छी बात हे, समय मिलही तभे तो देखे जाही। लेकिन सबसे बड़े सवाल हे कि हमन ओरिजिनल सिनेमा ला सपोर्ट कैसे करत हन और कौन से तरीका से करत हन। आज हे 20 तारीख, भैया अउ दीदी मन आए हे पिक्चर देखे। देखे आए हो का गा? ओती ल देखा ना गा। नाइट ड्यूटी करके। हमू ह नाइट ड्यूटी करके हम तो ये वीडियो शूट करे आए हन। अच्छा भैया, एक ठन छोटा कन सवाल हे, बताबे का? मोला अच्छा लागिस हे आप मन दोनों झन ला देख के। फैमिली हो का? हाँ। लेवा ना, त बीच में आना वो। हाँ। हम तो 18 साल से आ रहे हैं। 18 साल? हाँ, नहीं, कहिया। ए देती बर आवा गा। ए देती बर आही। तो तीनों में जाते हैं, पिक्चर डबल डबल भी देखते हैं। गौ। तो आज आप मन ला मैं हा एक भैया एक दीदी हे, जेमन से मिलाहूँ, जेमन नाइट ड्यूटी करथे अउ सिनेमा ला सपोर्ट करे आथे। डबल डबल भी वो भी देखते हैं। 18 साल से। 18 साल से। श्याम में राना गा, पूछा ना गा, राना गा, पूछा ना गा। हाँ। पहले इंट्रो दे देता हूँ गा। अच्छा। आप मन ला 1000 ले ज्यादा आदमी देखत हे, हाँ। त थोड़ा ध्यान से बोलहू, ये जल्दी जल्दी झन बोलहू, ठीक हे? त संगवारी हो, आज हमन आप मन ला मिलात हन, नाइट ड्यूटी भी करथे अउ सिनेमा ला सपोर्ट भी करथे 18 साल से। हमर बीच में मौजूद हे एक भैया और एक दीदी। बहुत बहुत दोनों झन के स्वागत हे हमर चैनल में। मियाँ बीबी। मियाँ बीबी। बहुत बहुत स्वागत भैया। हाँ, ठीक है ना, अच्छी तीनों टॉकीज में जाथन, दिल पड़थे डबल डबल भी देखथन हमन। परसों देख के आई है और नरसों भी देखी है। अच्छा। और कल भी देखी है, वो आज बोलती है यहाँ फिर देखी। इसको देख चुके थे, इसके बाद दोबारा लेके आ गए। आप मन फिल्म लगे हे कहिके कैसे जानथव? हम लोग को पता चल जाता ना, पहचान है ना। पोस्टर गाँव में लिख देथे ना, पोस्टर छाप देथे तो पढ़ लेथन। त गोगांव में कौन सा मेरा पोस्टर ला छापथे? Ring road. Ring road. Ring road में? हाँ। अच्छा। अउ जैसे कि नाइट ड्यूटी आप मन जाथव, कै बजे जाथव? 7:30। रात में। 7:30। 7:30 बजे। हाँ। अउ सुबह कै बजे छुट्टी होथे? 20 मिनट बाकी रहथे, मशीन बंद करथन। 8 बजे। अपन नहा धो के नाश्ता वास्ता 8 बजे, 8 बजे। यहीं करते हन, खरीदे हन। अच्छा। समोसा, अब टिफिन लाए हन, चिकन लाए हन, चावल लाए हन। अच्छा, चिकन चावल घलोक लाए गा। चला, ठीक है, ओला तो खाओ। रोटी न है। हाँ? अरे, रोटी, रोटी न है। अच्छा, फिल्म ला सिर्फ मनोरंजन करथव, देखथव कि ओकर से कुछु सीखथव घलोक? अब ड्यूटी पानी वाले हन साहब, तो अपना एकांत देखथन, अब भुला जाथे, फेर छाप देथव, तो फेर सुरता लगथे, आ जाथन। मतलब उमंग है हमको, शौकीन है पिक्चर देखने का। शौक है इसको देखने शौक है। कैसे फिल्म देखना है तो देखना है। छत्तीसगढ़ी हो, हिंदी? हाँ। नहीं, छत्तीसगढ़ी अच्छा लगता है। छत्तीसगढ़ी ही अच्छा लगता है। अच्छा। हाँ। हम लोग बोला हिंदी नहीं अच्छा लगता हम लोग को। वो हिंदुस्तान कम लगता है, हिंदी कम लगता है। बाकी छत्तीसगढ़ी अच्छा लगता है। अच्छा। और रोमियो भी तो राज में गए थे। जो है ना, हमको अच्छा लगता है। और रोमियो राज में गए थे ना, और फिर मोर महादेव देखेन, और दू दू घाव यहाँ देखेन। तो कोनो पिक्चर दू घाव ही देखते हैं हम। अच्छा। हाँ, जब हमको अच्छा लगता है। बहुत अच्छा लगिस आप मन से मुलाकात करे हन। आप मन सिनेमा ला असने सपोर्ट करते रहो। पूछ लीजिए हम दोनों मियाँ बीवी को। का पूछाऊं? नहीं कि ये मंगल मंजू आते हैं कि नहीं। अच्छा। वो तो भैया जानत हैं। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन भी मिलके मुझे बहुत अच्छा लगा। अच्छा, ये जो फिल्म लगे है, नवा रिटर्न लगे है, देखे हो एला? देखे हो एला? ये नहीं देखी, इसलिए आए हैं। जब तो आए वहाँ देखी हूँ, ड्यूटी छुटी हूँ। हाँ। देखी हूँ, अरे चलो, वो पीडीएस लगा है, तो चलें देखें साजन। चलो ठीक है, आप मन फिल्म पिक्चर के लिए खाना पीना सब छुड़वा देती, चल उधर ही खा लेंगे। अच्छा। होटल से ले लेंगे, 1000 का 2000 लग जाए, ऐसे ही है। ठीक है सर, कमाना धमाना तो सबे ला हे, रोजे हे। हाँ। एंटरटेनमेंट करे बर, समय निकाले बर आप मन आथव। टीवी भी ले लेबो तो ऐसे पिक्चर नहीं दिखावे। मोबाइल में सब लोग नहीं दिखावे। मोबाइल में सब पूरा पिक्चर नहीं दिखावे। अच्छा। तो ये हकीकत यहाँ दिखाथे पूरा शुरू से। और शुरू लगते ही पिक्चर आथे, नहीं 3-4 दिन बाद थोड़ा काट के दिखा देथे, तो हम शुरू में आ जाते। ठीक। तो ये रहिस हे सब, हाँ। तो ये रहिस हे संगवारी हो, गोठ बात एक भैया एक दीदी सो मिलाए हन, जेमन 18 साल से सिनेमा आत हे, नाइट ड्यूटी भी करथे और यहाँ पे आके अपन सिनेमा ला सपोर्ट करथे। और भीड़ भाड़ घलोक नहीं देखाय, चाहे खाली हो चाहे भीड़ भाड़ हो, देखना सब जगह हे, काबर कि अपन सिनेमा ला सफर के साथ एंजॉय करना है। तो अब टॉपिक पे वापिस आथन। अवार्ड शो करवावा, सुपरस्टार बनावा, भीष्म पितामह बनावा, प्रोड्यूसर डायरेक्टर कहलाए के आनंद भी पावा, अउ विचार ला देखबे त शून्य के शून्य। हमन जब दर्शक सब झन मन फ्राइडे के दिन ला देखथन, शुक्रवार के दिन, जे दिन एक नया उम्मीद आथे सिनेमा हॉल में, अउ सोमवार तक फैसला हो जाथे फिल्म ला लेके। लेकिन सवाल ये हे, सपोर्ट कहाँ जाथे? जब हमन अपन छत्तीसगढ़ के लोकल भाषा ला हर बार बोलथन कि सपोर्ट करव, सपोर्ट करव, लेकिन सही सिनेमा ला सपोर्ट करे बर तरीका कइसे हे, एला आप मन ला कोनो बताए हे? नहीं। आज हमर छत्तीसगढ़ म लगातार फिल्म बनत हे, बहुत अच्छा बात हे, गर्व की भी बात हे। इंस्टाग्राम से, यूट्यूब से, फेसबुक से वायरल होके यहाँ पे फिल्म लाइन में एंट्री मारत हे, बहुत अच्छा बात हे। लेकिन महसूस करत हे डायलॉग ला, जेला फिल्म म बोले जाथे? आज आप मन के पास स्मार्टफोन हे, आप मन के पास करियर बनाए के साधन हे, लेकिन आप मन कभू ये सोचे हव, तरीका कइसे हे? सोशल मीडिया म पहचान बनाए बर हर कोई चाहत हे, चाहे वो कलाकार हो, डायरेक्टर प्रोड्यूसर हो, स्पॉट बॉय हो, चाहे एक आम दर्शक क्यों ना हो, या मैं खुद क्यों ना हो। लेकिन संगवारी हो, सवाल ये हे, कइसे, तरीका कइसे हे? आज हमर सिस्टम ह मजबूत रतिस, तो हमन 25 साल पीछे नहीं, 25 साल आगे जातेन। फिल्म ह चाहे ककरो भी हो, चले चाहे मत चले, हिट हो चाहे फ्लॉप, सवाल ये हे, जब कोई फिल्म ह दोबारा सिनेमा हॉल में खड़ा होथे, तो यह बहुत बड़े हिम्मत की बात हे। अब ओकर से नुकसान होय चाहे फायदा, वो तो प्रोड्यूसर के ऊपर हे। लेकिन हमर जो लोकल भाषा ला आगे बढ़ाए के काम करथे, तो वैसे डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला, जे मन दोबारा अपन फिल्म ला लगा के हमर सिनेमा ला जिंदा रखथे, ओमन ला दिल से धन्यवाद कि आप मन छत्तीसगढ़ के लोकल भाषा ला, भले ही नुकसान हो चाहे फायदा हो, आप मन रिस्क लेथव, आप मन के मेहनत, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। जनता जनार्दन के स्वाद ह थोड़ा से चेंज हे, ओमा ध्यान देहे के जरूरत हे, बाकी सब ठीक हे। आज 20 तारीख हे, फिल्म ह रिटर्न होथे। सबसे बड़ी बात तो ये हे कि फिल्म ह चले चाहे ना चले, हिट हो चाहे फ्लॉप, सिनेमा हॉल में अगर रिटर्न खड़े हे, तो यह बहुत बड़ी बात हे कि आखिर ये फिल्म म ऐसे का चीज़ हे। आप मन देखे हव कि नहीं देखे हव, मोला कमेंट करके बताहू। एमे प्रीवियस आप मन के नज़दीकी सिनेमा घर में तो लगे हे, जेमन नहीं देखे हव, ओमन जाके देख के एक बार अपन रिव्यू ला दव। बाकी जेमन देख डारे हे एमे प्रीवियस, ओमन कमेंट करके बतावा कि आप मन ला फिल्म ह कइसे लगिस अउ कहाँ मेर ऐसे कौन से सीन हे जे ह आप मन ला हमेशा याद रही एमे प्रीवियस में। तो आप मन ला आज मैं ह मिलाए हूँ एक भैया एक दीदी करा, जेमन 18 साल से सिनेमा देखत आत हे, नाइट ड्यूटी भी करथे। सोचे वाली भी बात हे भाई, फैसला आप मन के ऊपर हे, सपोर्ट कराओ या इंतजार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।